छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखो दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया पर्यटन विभाग के नवा वेबसाइट के करिस शुभारंभ। सिरपुर भ्रमण बर बस सेवा के करिस शुरुआत। धान खरीदी मामला म कांग्रेसी मन द्वारा बीजेपी सांसद मन के घर के घेराव ल बिलासपुर सांसद बताए हे नौटंकीबाजी। अरुण साव कहिस, पवित्र गंगा जल के झूठा कसम खा के वादा खिलाफी करइया भूपेश बघेल के करना चाही घेराव। प्रदेश म होवइया निकाय चुनाव के तियारी होइस पूरा। अंतिम चरण म तियारी के लेहे जात हे जायजा। 27 नवंबर के लग सकत हे आचार संहिता। धान खरीदी ल लेके प्रदेश भर के 13 लाख किसान मन के प्रधानमंत्री ल लिखे हे चिट्ठी। कांग्रेस द्वारा चलाए अभियान ले राज्यपाल के माध्यम से मोदी तक पहुंचाही कांग्रेस पार्टी। सीएम भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के पांचवा कड़ी 8 दिसंबर के होही प्रसारित। आदिवासी विकास हमर आस के विषय म लोगन ले करही गोठबात। भाजपा नेता ओपी चौधरी, सीएम भूपेश अउ टीएस सिंहदेव ल जय वीरू के संज्ञा देत हुए कसे हे तंज। विद्या मितान मन ले करे वादा ल याद देवात हुए कहिस, वादा पूरा करे जाय म खुद गुलदस्ता लेके करहूं भेंट। चिटफंड कंपनी म पइसा लगवइया मन बर आहे खुशखबरी। कंपनी ऊपर 403 प्रकरण करे गए हे दर्ज। कुर्की के कार्रवाई हे जारी, धन वापसी के प्रक्रिया होइस शुरू। रायपुर के खमतराई इलाका म कट्टा देखा के होंडा सिटी कार लुटइया दू आरोपी ल पुलिस करे हे गिरफ्तार। महीना भर पहिली आरोपी मन बेमेतरा म कैश वैन लूट के घटना ल घलो देहे रहिस अंजाम। बालोद म कलेक्टर के आदेश के बाद खनिज विभाग के बड़का कार्रवाई। अवैध रूप ले परिवहन करत हुए छह हाईवा ल करिस जब्त। क्षेत्र म खनिज के अवैध परिवहन करे जाय के लगातार मिलत शिकायत के बाद करे गइस कार्रवाई। बलरामपुर म शासकीय कार्य म लापरवाही बरतइया दू पटवारी मन ल एसडीएम करिस निलंबित। धान खरीदी बर किसान मन ले मांगे गए रहिस रकबा के जानकारी, नइ देहे म करे गइस निलंबन के कार्रवाई। दंतेवाड़ा म एक बार फेर नक्सली मन दहशत फैलाए बर लिए हे आतंक के सहारा। एनएमडीसी क्षेत्र म एक दर्जन ले ज्यादा ट्रक मन म लगाइस आगी। सीएम बघेल छत्तीसगढ़ के परंपरागत वैद्य मन के ज्ञान ल लिपिबद्ध करे अउ जड़ी बूटी मन के संग संरक्षण बर बनाए हे नवा योजना। वैद्य मन के लाभ पूरा समाज तक पहुंचाए बर छत्तीसगढ़ ट्रेडिशनल मेडिसिन बोर्ड के गठन के करिस घोषणा। लिव इन रिलेशन म रहे वाले युवती बात बिगड़त देख युवक ऊपर लगाए रहिस दुष्कर्म के आरोप। थाना म करे रहिस शिकायत। कोर्ट म अपराध साबित नइ करे पाए के बाद बड़का फैसला सुनात हुए युवक ल करे गइस दोष मुक्त। धान खरीदी मामला ल लेके प्रशासन निभात हे सक्रिय भूमिका। मुख्य सचिव अंबिकापुर म संभागीय अधिकारी मन के लिहिस बैठक। धान खरीदी बर बनाइस रणनीति। साइकिल एक्सपीडिशन के संगे संग कुकरेल के छत्तीसगढ़िया मड़ई म रमे साइकिलिस्ट, 450 ले अधिक लोगन जुड़िस दू पैडिल सुपोषण बर। आला अधिकारी मन के संग नगर के युवा अउ विद्यार्थी होइस शामिल। प्रदेश के वन, पर्यावरण अउ आवास मंत्री मोहम्मद अकबर कवर्धा म आयोजित कई कार्यक्रम म होइस शामिल। प्रेस क्लब कबीरधाम के एक कार्यक्रम म शामिल होके प्रेस क्लब भवन निर्माण बर 10 लाख देहे के करिस घोषणा। गुंडरदेही म नौकरी लगाए के नाव म ठगी करइया गुरुजी ल मिले रहिस 3 साल के सजा। सजा सुन के कोर्ट रूम के बाथरूम म आरोपी शिक्षक ह पी लिस जहर। जिला अस्पताल म चलत हे इलाज। गांव देहात के लोगन मन धान लेके हाट बाजार जाए के बाद व्यापारी मन धान बिसाए ले करत हे मना। किसान मन ल जरूरत के सामान बिसाए बर होवत हे परेशानी। आक्रोशित किसान मन रोड म फेंकिस अपन धान। छत्तीसगढ़ पीएससी के नोटिफिकेशन होइस जारी। 9 फरवरी के करे जाही प्रीलिम्स एग्जाम के आयोजन। 15 डिप्टी कलेक्टर अउ 30 डीएसपी समेत 199 पद बर 6 दिसंबर ले भराए जाही फॉर्म। राष्ट्र स्वयंसेविका समिति के निर्माता लक्ष्मीबाई केलकर के जयंती म बिलासपुर के तेजस्विनी छात्रावास म करे गइस कार्यक्रम के आयोजन। मौसी जी के नाव ले प्रसिद्ध लक्ष्मीबाई के जीवन चरित्र म डारे गइस प्रकाश। छात्रावास के नोनी मन प्रस्तुत करिस मनमोहक गीत। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।